दोस्तों, इंसान जो सब का वडो खजानो उनकी इल्मी दौलत है। जेकर इंसान वट दुनिया के रहण जो इल्म है वटस अल्लाह ताला दीन जो इल्म अता कयुस उन जिला एक अजीम खजाने की मानींदा है। इल्म एड़ो जेवर आ जेको मर्द और औरत बिन्ही के सुए तो समझो था। दुनियावी जेवर सोन जा चांदी जा हार नथ ये औरत पाईंदी आ, पर इल्म एड़ो जेवर आ जेको हर एक जे ला सुहंदो है। अकुलमंद पंहिंजे इल्म में इजाफो कंदो रहे तो जंहिंखे अकुल आहे समझ आहे वो चाहींदो आहे मुंहिंजे इल्म में इजाफो थींदो रहे। जाहिल माण्हू, बेअकुल माण्हू, ना समझ माण्हू जंहिंजो अकुल ना आहे समझ ना आहे, जेको पढ़ी थी मां हाणे वॾो आलिम थी वियुसि, मां वॾो पढ़ियो लिखियो थी वियुसि, ईअं ना आहे हूंदो। अल्लाह जो क़ुरान तो फरमाए वकुल रब्बि ज़िदनी इल्मा, ए मुंहिंजा महबूब चओ ते मुंहिंजा परवरदिगार मूंखे इल्म में अञा वधाए। तव्हांजी उमिरि, तव्हांजे कद काठ, तव्हांजी हैसियत, तव्हांजे मनसब, तव्हांजे साईं मुंहिंजा साहिब कुर्सी हुअण सां तव्हांजो तालिब इल्मी जो ज़मानो ख़त्म नथो थी वञे। उतलुबुल इल्म मिनल महद इलल लहद, हदीस मुबारक आहे, बाद रिवायत में आती है ज़ईफ़ पर मतलब इन जो सही है। तो इल्म हासिल कयो पींग खां वठी कब्र ताईं, समझो था। असां वटि अक्सर तौर ते मदरसे जा तालिब इल्म 8 साल पढ़ंदा, उन खां बाद में चवंदा आहिनि त असां आलिम थी वियासीं। बुजुर्गनि फरमायो त पंहिंजो पाण खे आलिम सम्झण वारो जाहिल आहे। हमेशा हकीकी आलिम उहो आहे जेको पाण खे तालिब इल्म सम्झण वारो हुजे। वॾा वॾा शेखुल हदीस, वॾा वॾा आलिम बुजुर्ग असांजा असलाफ थी गुज़रिया आहिनि, उहे ॾाढियूं सफ़ेद थी वियूं तॾहिं बि इल्म पिराइण जे लाइ सफ़र कंदा हुया। हिकिड़ी हदीस सिखण जे लाइ इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह मावराउन नहर मां हलंदो हुयो उज़्बेकिस्तान मां, जेको हाणे उन ज़माने में मावराउन नहर सॾींदा हुया। उज़्बेकिस्तान मां हलियो दिमश्क ताईं हिकिड़ी हदीस सिखण जे लाइ। अञा हुन में ॿियो को गर्ज़ हुयो, को तिजारत कंदुसि, रस्ते में पंहिंजो वापार कंदुसि, छा कंदुसि, न को बि गर्ज़ न हुयो। एतिरा 1000 किलोमीटर, हाणे त जहाज़नि जा सफ़र आहिनि, पर उहे घोड़नि में उठनि गाॾियुनि ते सफ़र कंदा हुया। हिकिड़ी हदीस सिखण जे लाइ हज़ारे मैल समय ॾिहाड़ा पंधु करे ऐं हिकिड़ी हदीस सिखण जे लाइ वेंदा हुया। अल्लाह जो क़ुरान तो फरमाए यरफ़इल्लाहु अल्लज़ीना आमनु मिनकुम वल्लज़ीना ऊतुल इल्म दरजात। अल्लाह उन्हनि माण्हुनि जा दर्जा बुलंद तो करे जन अवामा ईमान आंदो ऐं जन के इल्म जी दौलत ॾिनी वई आहे। अल्लाह उन्हनि जा दर्जा बुलंद कंदो आहे। तवज्जो आहे मुड़े? अल्लाह उन्हनि खे पाण वटि साहिब हैसियत बनाईंदो आहे, दर्जात जो साहिब बनाईंदो आहे जन ईमान आंदो, ऐं ॿी वस्फ़ उन्हनि जी आहे जिन खे अल्लाह ताला इल्म जी दौलत अता फरमाई। इल्म सिखण वारा आहिनि, इल्म पिराइण वारा आहिनि, इल्म सां लहू लाइण वारा आहिनि, किताबनि सां दीन जे इल्म सां उन्हनि जो तअल्लुक़ आहे। अल्लाह जो फरमाए वल्लाहु बिमा तअमलून ख़बीर, जेको तव्हां अमल कयो था अल्लाह खे ख़बर आहे। इशारो ॾिनई त तव्हां, अल्लाह पाण इल्म वारो आहे, अल्लाह पाण साहिब इल्म आहे। तव्हां तॾहिं अल्लाह खे वणंदो जॾहिं तव्हां इल्म जो ज़ख़ीरो हासिल करण वारा हूंदो। ॿी जगह ते अल्लाह ताला क़ुरान मजीद में तो फरमाए कुल हल यस्तविल लज़ीना यअलमून वल्लज़ीना ला यअलमून। महबूब चओ छा जेके इल्म रखनि था ऐं जेके इल्म नथा रखनि से पाण में बराबर थी सघनि था? हिकिड़ो आलिम आहे, मुत्तकी परहेज़गार आहे, पर आलिम आहे, इल्म वारो आहे, उनखे अल्लाह इल्म जी दौलत ॾिनी आहे। ॿियो माण्हू इल्म वारो न आहे, वो भली ॿियूं ख़सलतूं वॾियूं अथसि, साहिब आहे, उहो सही मुंहिंजा ऑफिसर आहे, पर इल्म न आहे। अल्लाह जो क़ुरान तो फरमाए पाण में बराबर नथा थी सघनि। भली वज़ारत जी कुर्सी ते छो न वेठो हुजे,
ओदे ते मनसब ते छो न वेठो हुजे हेॾा को इल्म वारो आहे जंहिंखे अल्लाह दीन जो जी सम्झ ऐं इल्म अता फरमायो आहे तॾहिं ते वेठो हुजे मुंहिंजे अल्लाह जो कलाम तो फरमाए ओ साहिब मसनद छो न हुजे न तॾहिं ते वेहण वारे आलिम जे बराबर नथो थी सघे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। दोस्तों अल्लाह जो कुरान तो फरमाए इन्नमा यख्शल्लाहु मिन इबादिहिल उलमा अल्लाह ताला का संदन बानन मारुगो इल्म वारा ही दुनिया है जिनके खौफे खुदा खपे न उन जो जरियो ही आहे जो मानो साहिब इल्म बनजे अल्लाह से ताल्लुक कायम करनो तकवा खौफे खुदा अल्लाह जी खशियत वडो विलायत जो वडो दर्जो आहे खशियत इलाही खौफ खुदा पैदा थियण अल्लाह जो डप पैदा थियण जॾहिं अल्लाह जो खौफ पैदा थींदो न गुनाहन खां नफ़रत पैदा थींदी अल्लाह जो खौफ आहे जेको तव्हांखे निमाज़ पढ़ण ते मजबूर कंदो तव्हांखे इबादत करण ते मजबूर कंदो तव्हांजे नफ़्स खे अल्लाह जो मुती कंदो ताबेदार बनाईंदो तव्हांखे अल्लाह ताला जे अहकामनि ते अमल करण जे लाइ मजबूर कंदो इहो आहे अल्लाह जो खौफ अल्लाह जी ख़शियत। अल्लाह जी ख़शियत कीअं पैदा थींदी रब जो खौफ कीअं पैदा थींदो अल्लाह तो फरमाए जेके इल्म वारा आहिनि सही अल्लाह का ॾियण वारा सुभान अल्लाह समझ में आई ॻाल्हि सुभान अल्लाह सुभान अल्लाह। दोस्तों कुरान मजीद में सब का पहिरीं सूरत हींअर मुसहफ़ उस्मानी आहे जेको असां क़ुरान पढ़ंदा आहियूं अलहम्दु को अलिफ लाम मीम को आल इमरान को निसा को माइदा इहे जेके सूरतूं आहिनि इहे सब खां पहिरियां हे त मुसहफ़ उस्मानी तैयार थियो पहिरीं सूरत नाज़िल थी हुई महबूबन करीमन ते जॾहिं गारे हिरा में साईं तशरीफ़ फरमा हुया पहिरीं सूरत सूरह अलक़ नाज़िल थी हुई पहिरियों हुकुम अल्लाह ताला जेको इंसाननि जे लाइ असां मुसलमाननि जे लाइ नाज़िल फरमायो पहिरियों हुकुम हुयो त इल्म हासिल करण वारा थियो पहिरियों हुकुम नमाज जो हुकुम पोइ नाज़िल थियो आहे रोज़े जो ज़कात जो ख़ैरात जो साईं मुंहिंजा अमर बिल मारूफ जो नही अनिल मुनकर जो सभु अमर सभु अहकाम पोइ नाज़िल थिया आहिनि मस्जिद बैतुल्ला काबो हज ज़कात उमरा जेके बि अमल आहिनि सभु अमाल बाद में हुकुम नाज़िल थिया आहिनि अव्वल अल्लाह ताला ख़बर अथव कहिड़ो हुकुम नाज़िल कयो अल्लाह ताला पहिरियों हुकुम इहो नाज़िल कयो क़ुरान में तव्हां इल्म हासिल करण वारा थियो कुरान तो फरमाए इक़रा व रब्बुकल अकरमुल्लज़ी अल्लम बिल कलम पढ़ ऐं तुंहिंजो पालनहार वॾो करीम आहे जंहिं कलम जे ज़रिए तव्हांखे इल्म सेखारियो आहे अल्लमल इंसान मा लम यअलम ऐं इंसान खे उहो कुझु सेखारियईं जेको उहो न ॼाणंदो हुयो उहो इल्म ॾिनई जेको न ॼाणंदो हुयो। हज़रत सैयदना आदम अला नबीना अलैहिस्सलाम जॾहिं अल्लाह ताला मखलूक तख़लीक़ फरमायो आदम खे त मलाइकनि चयो या अल्लाह हिननि खे कीअं थो पैदा करे यस्फिकु दिमा ज़मीन ते रत वहाईंदा फितनो कंदा इंसान जिन्ननि खे पैदा कई उन्हनि फितनो कयो हाणे तूं इंसाननि खे थो पैदा करे इहे बि ज़मीन ते रत वहाईंदा इहे फितनो कंदा अल्लाह फरमायो मूंखे ख़बर आहे मलाइको तव्हांखे ख़बर न आहे। अल्लाह ताला फरमायो ॿुधायो हुननि शयुनि जा नाला छा आहिनि नाला ॿुधायो मलाइकनि जो मुंहिंजा मौला साईं ख़बर न आहे। अल्लाह ताला आदम खे फरमायो आदम तूं हिननि खे ॿुधाए तूं ॿुधाए हिननि शयुनि जा नाला छा आहिनि। हज़रत सैयदना आदम अलैहिस्सलाम नाला ॿुधाया अल्लाह फरमायो असां आदम खे इल्म जी दौलत अता फरमाई इल्म अहिड़ी शइ आहे जेका इंसान खे मलाइकनि खां बि दर्जे में वधाए छॾींदी आहे। तव्हां ॻाल्हि सम्झी की न कोन सम्झी इंसान जी फ़ौक़ियत जॾहिं अल्लाह ज़ाहिर करणु चाही अल्लाह ताला इंसान जो जेको दर्जो मलाइकनि ते फ़ौक़ियत वारो बनाइणु चाहियो कहिड़ी आदत ज़ाहिर कई इल्म जी। अल्लाह फरमाए मलाइको तव्हांखे त मूं दर्जो ॾिनो आहे तव्हां इबादत गुज़ार पायो तस्बीह बि पढ़ो था तमजीद बि पढ़ो था तहलील बि कयो था सजदा बि कयो था रुकू बि कयो था अल्लाह ताला जी हमद सना ऐं तौसीफ़ बयानु कयो था पर इंसान खे जेका हैसियत ॾिनी आहे इहे सभु कम इबादत जा बंदगी जा सभु कम इंसान बि कंदो पर तव्हां खां वधीक मूं अल्लाह हिननि खे इहा दौलत ॾिनी आहे जो इंसान अहले इल्म आहे ज़ी इल्म आहे इल्म जे करे मूं अल्लाह हिन जो दर्जो वधाए छॾियो। ऐं मदीने वारे साईं फरमायो इन्नमल उलमा वरसतुल अंबिया
जेके इल्म रखण वारा आहिनि इहे ई नबियनि जा वारिस आहिनि। नबीअ पंहिंजे विरसे में दिरहम ऐं दीनार न छॾे वेंदा आहिनि। जायदाद, ज़मीन, बाग, मिल्कियतूं, ज़मीनूं ऐं मुंहिंजा बंगला, गाॾियूं, सवारियूं इहे न छॾे वेंदा आहिनि। अल्लाह जा नबी पंहिंजे विरसे में इल्म जी दौलत छॾे वेंदा आहिनि। जंहिं इल्म हासिल कयो उन ॼण खे मदीने वारे साईं जी मीरास हासिल कई आहे। ग़ालिबन सैयदना अनस बिन मालिक रज़ी अल्लाह ताला जो आहे, ॿियो को सहाबी आहे, मूंखे यादि न आहे सहाबी जो नालो। बाज़ार में आयो, वॾे आवाज़ जे अहले मदीना तव्हां हिते वेठा आहियो, तव्हां बाज़ार में मसरूफ़ आहियो, वञो मस्जिद नबवी में मदीने वारे साईं जी मीरास तक़सीम थी रही आहे। वञो महबूबन करीमन जो माल तक़सीम पियो थिए, वञी वठो। तव्हां दुकाननि में मसरूफ़ आहियो, होॾे वंड पियो थो विराइजे, वञो। माण्हुनि जो ॿुधो, हुननि जो सम्झो त शायदि को महबूबन करीमन जी मीरास, को माल आहे, दौलत आहे, ऐं साईं मुंहिंजा पैसो ॾोकड़ा केरु विराए थो पियो, वञी वठी अचो। माण्हू जोक दर जोक आया, मस्जिद नबवी जे दरवाज़े ते आया त केरु विराइण वारो त काशे कोन हुयो, न को दिरहम न को दीनार, काशे तक़सीम न पई थिए, सभु ख़ाली वापसि मोटी आया। उन साहबी चयनि, अल्लाह जा बाना तूं पुराणो साहबी आहीं, सीनियर माण्हू आहीं, ऐं वरी तूं अहिड़ी ॻाल्हि कई त मस्जिद नबवी में माल पियो थो विराइजे, वञी वठो। उते त का शइ कोन हुई। जे छा ॾिठो जे मस्जिद नबवी में वियासीं, उते इल्म जा हल्का लॻल हुया। को तसव्वुफ़ पियो सेखारे, को फ़िक़ह पियो सेखारे, को नबी जी हदीस पियो सेखारे, को अल्लाह जो ज़िक्र वेठो पियो करे, इहे माण्हुनि जा हल्का लॻल हुया, उहे इल्म जी ॻाल्हि पिया कनि। साहबी तो चवे त इहा ई मदीने वारे साईं जी मीरास आहे जेका मस्जिद नबवी शरीफ़ में तक़सीम थी रही आहे। हे जेको अॼु तव्हां ऐं असां पढ़ूं पिया न, महबूबन करीम जो मीरास आहे, मुंहिंजे दिलबर नबी जी दौलत आहे जेका अॼु तव्हां हासिल करे रहिया आहियो। या दोस्तों, हे जेको मस्जिद में तव्हांजे लाइ रमज़ान शरीफ़ में ख़ुसूसन एहतमाम कयो थो वञे दर्स ॾियण जो। हाणे निमाज़ पढ़ी मां वञी सुम्ही पवां, तव्हां वञी अला अला कयो, फ़र्क़ु त कोन थो पवे, पर ख़ुसूसन तव्हांखे जेको दीन सेखारियो थो वञे, इन जे करे जो तव्हां कुझु इल्मु हासिल करे वञो, रमज़ान जी बरकतूं हासिल कयो, कुझु इल्मु पिरायो, जेके ॻाल्हियूं बयानु थियनि थियूं से यादि कयो। छो हे हिकिड़ी हदीस सोन ऐं चांदीअ में तोरे खणो तॾहिं वधीक आहे, सोन ऐं चांदी ख़तमु थी वेंदा, मुंहिंजे दिलबर नबी जी हदीस ऐं क़ुरान जा अल्फाज़ तव्हांखे जहन्नम जी बाहि खां ओट ऐं छुटकारो वठी वेंदा। मदीने वारे साईं फरमायो त क़यामत जे ॾिहाड़े आलिमनि जी मस शहीदनि जे रत सां तोरी वेंदी। आलिम जेको कलम सां लिखंदा आहिनि, जंहिं मस सां कलम ॿोड़े ऐं लिखंदा आहिनि, उन मस खे शहीदनि जे रत सां तोरियो वेंदो। जेतिरो शहीद जे रत जो शान आहे, ओतिरो हिकिड़े आलिम जेको दीन खे फैलाइण जे लाइ, जेको इल्म जी तक़सीम जे लाइ, इल्म विरहाइण जे लाइ, इल्म सेखारण जे लाइ जेको कलम वहाए थो, उन मस जी हैसियत आलिम जे शहीद जे रत जे बराबरि कई वेंदी। जेको माण्हू इल्म जी तलब करण में निकरे, वो गोया कि अल्लाह की इबादत में मशगूल है। हींअर जेको तव्हां इल्मु सिखो पिया, गोया कि तव्हां अल्लाह जी इबादत में मशगूल आहियो। असां चवंदा साईं जल्दी जान छॾे त असां ज़िक्र कयूं, असां तिलावत कयूं, असां ॿियो को अमल कयूं, पर हीअ जेका नसीहत थिए थी, तव्हां एतकाब में वेठा आहियो। हेॾा एतकाब में माण्हू वेहे 10 ॾिहाड़ा, बल्कि 1000 साल को माण्हू एतकाब में वेहे, और दीन जो हिकिड़ो मसलो दिल सां सिखे, अल्लाह ताला उनखे हिकु दीन जे मसले सिखण जो अजुर 100 एतकाबनि खां वधीक अता फरमाईंदो। साईं जन फरमाया, मन जा अजलहु व हुव यतलबुल इल्म लकी अल्लाह। जंहिं माण्हू खे इन हाल में मौत आयो जो वो इल्म जी तलब रखण वारो हुयो, इल्म जी तलब रखंदे रखंदे मरी वियो, ऐं वो इन हाल में अल्लाह सां मिलंदो जो लम यकुन बैनहु व बैनन नबिय्यीन इल्ला दरजतुन नुबुव्वा। उन जे विच में ऐं नबीअ जे विच में सिर्फ़ नबूवत जो दर्जो हूंदो, पोइ जंहिं मुक़ाम ते नबी हूंदा उन ते वो इल्म जी तलब रखण वारो बिहारियो हूंदो। अल्लाहु अकबर कबीरा। अजीब आहे न, अल्लाह जो हबीब तो फरमाए, जेको माण्हू इल्म जी तलब कंदे कंदे मरी वञे, मौत इन हाल में अचे, इल्म सिखंदे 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 उनखे मौत अची वञे, नबीअनि जे बराबरि उनखे दर्जो ॾिनो वेंदो। इल्ला जो नबीअनि खे अल्लाह नबूवत अता कई आहे, साह हिनखे न मिलंदी।
नबी आखिर ज़मान नबी मुझे दिलबर नबी हाने को नबी नहीं दो पर क़यामत जे हाने जे जाए ते नबी बीठल हुंदा यो इल्म जी तलब करण वारो उन्हनि सां गॾु बिहारे सुभान अल्लाह ॿुधायो जे नबीअनि सां गॾु माण्हू बीठल हुजे उहो जहन्नम में वञी सघे थो उनखे अल्लाह केॾो दर्जो अता फरमायो सभ खां आला अर्फ़ दर्जो जिते नबी बिहारिया वेंदा सभ खां आला मक़ाम हूंदो जन्नत में आला मक़ाम नबीअनि खे अता कयो वेंदो तव्हां चाहियो था तव्हांखे नबीअ जो साथ नसीब थिए ॻाल्हायो तव्हां चाहियो था त दोस्तो त पोइ इल्म जी तलब रखो पंहिंजे इल्म में इज़ाफ़े करण जी कोशिशि कंदा रहो किताब पढ़ो मदीने वारे साईं जे फरामीन खे पढ़ो उहे हक़ वारा आलिम जेके बद अक़ीदगी खां रोकण वारा आहिनि उन्हनि जूं तक़रीरूं ॿुधो उन्हनि जूं नसीहतूं ॿुधो अहिड़नि आलिमनि जी मजलिस में वञी वेहो जंहिंजे मजलिस में वेहण सां तव्हांजे इल्म में इज़ाफ़ो थिए इल्म सिखंदा रहो ईअं ज़रूरी न आहे त तव्हांखे मदरसे में 8 साल वेही पढ़ो त तव्हां आलिम आहियो न तव्हां ईअं ई कोशिशि कंदा रहो बुज़ुर्गनि जी मजलिसुनि में वेहो इन मां जेको इल्मु हासिलु थींदो इहो बि तव्हांजो तलब इल्म में शुमार थींदो आहे तव्हां घर मां निकितो मस्जिद में वञा थो कुझु चंद ॻाल्हियूं दीन जे इल्म जूं सिखण जे लाइ वेंदुसि सिखंदुसि तव्हांजो नालो तालिब इल्म में लिखियो हुई अल्लाह ताला शाह असां सभिनी खे इल्म जे तलब जी तौफ़ीक़ अता फरमाए असांजे इल्म में इज़ाफ़ो फरमाए अल्लाह ताला उहो इल्म अता फरमाए जेको नाफ़े ऐं शाफ़े इल्म हुजे।